रायगढ़ वनांचल आदिवासी क्षेत्र में तेंदूपत्ता संग्रहणकर्ता प्रबंधकगण मन छत्तीसगढ़ कांग्रेस सरकार द्वारा म नियमितीकरण चुनावी घोषणा के तहत म गंगा जल लेकर के किरिया कसम खवइया कांग्रेस सरकार ला लघु वनोपज आदिवासी बहुमूल्य तेंदूपत्ता प्रबंधकगण के द्वारा म काम बंद कलम बंद करके सरकार के ऊपर म अपन मांग के तंज ल कसत हे, जहां बरसों कई बछर ले सेवा देवइया कर्मचारीगण के पारिवारिक हालात हर दिनों दिन म दयनीय हालात होवत हे, जहां आदिवासी वनोपज क्षेत्र के विकास के गाथा के राग हकोइया कांग्रेस सरकार द्वारा म वनांचल क्षेत्र में तेंदूपत्ता प्रबंधक संघ के चिंता ले कोसों दूर हे, जहां कई साल, 30-35 साल ले अपन सेवा समर्पित करोइया प्रबंधक कर्मचारी ऊपर न घर के न होवत हे, न घाट के, जहां मानदेय के अपन मांग अउ सेवा ला देवत हे, जहां तेंदूपत्ता संग्रहण वनोपज कर्मचारीगण के हालात ह दिनों दिन म दयनीय स्थिति में होवत हे। काम करते हुए आज 34 साल हो गइस। हाँ। अउ हमन एक मामूली से मानदेय में काम करत हन। अउ हमन एक कड़ी धूप में, घाम में तेंदूपत्ता के काम ल करथन। अउ यहाँ के प्रदेश के आदिवासी मन ला एक महीना में अतकी लाभ दिलाथन कि सरकार के बजट ह भी कम हो जाथे। अतकी यहाँ से इनकम होथे, अतकी आय आथे हमर सरकार के। आज हमला यहाँ कोई शौक से नहीं आए हन। हमन अपन बाल बच्चा मन के दुख, हमर दुख ला ये करते हुए, अगर कोई आदमी अगर 34 साल तक कोई संस्था में काम करत हे और रिटायरमेंट होए खानी एकदम दूध में माछी जैसे गिरथे, वो निकाल के फेंक देथे, वैसे टाइप के हमला सरकार फेंक देथे। 34 साल तक हमला कोई रेगुलर नहीं होइस, कोई मानदेय सम्मानजनक हमला पेमेंट नहीं मिलिस। हमन एकर पहले 1 जनवरी ले बहिष्कार के हमन काम नहीं करन, बुता काम नहीं करन करके हमन लेटर ला डाले रहेन, पत्र दे रहेन रायपुर में प्रबंध संचालक ठी, जोन में हमला 13 तारीख के आश्वासन मिले रहिस कि आगामी 2 महीना में के भीतर तुंहर मन के रेगुलर हो जाही, आंदोलन ला वापस ले ला। हमन 14 तारीख ले फेर अपन काम में वापस आएन, सब प्रकार के हमन काम ला करेन। आज छत्तीसगढ़ सरकार कथे कि मैं लघु वनोपज के संख्या ला 62 कर दें। पहली सात प्रकार के प्रजाति ला हमन खरीदत रहेन। आदिवासी मन के सात प्रकार के प्रजाति खरीद के हमन ओमन ला पैसा और रोजगार देत रहेन। आज 62 प्रकार के कर देन। सिर्फ सिर्फ हम आदिवासी मन के संग्राहक मन के ही काम करन, उकरेच पेट भरिस। लेकिन सरकार एक बार हमर ऊपर नहीं सोचिस, हमर बर नहीं सोचिस कि ये प्रबंधक जोन आदिवासी मन ला अतकी रोजगार देत हे, फायदा देत हे, ये प्रबंधक हर किसे जियत हे, का करत हे, एकर बारे में कभी नहीं सोचिस। सरकार हर अपन मुख पत्र, घोषणा पत्र में गंगा जल के कसम खा के कहे रहिस कि अगर मोर सरकार आत हे, तो मैं तेंदूपत्ता प्रबंधक मन ला तृतीय वर्ग कर्मचारी के दर्जा देत हुए एकर नियमितीकरण ला करिहों। लेकिन सरकार हर आज तक ओ बारे में भी कोई सुध ला नहीं लिस हमर। जबकि 13 जनवरी के स्पष्ट हमर वन मंत्री कहे रहिस मोहम्मद अकबर कि 2 महीना के भीतर में तुम्हर काम हर हो जाही। आज ये मन जब हमर रेगुलर के बात करथन, नियमितीकरण के बात करथन, तो ओमन कथें कि तुमन प्राथमिक स्तर के कर्मचारी है। लेकिन हमर जो काम है, वह तीन स्तर के ढांचा के है, राज्य स्तर, जिला स्तर और प्राथमिक स्तर। जिला स्तर और राज्य स्तर के कर्मचारी मन जब नियमित हो सकत हैं, रेगुलर हो सकत हैं, पेंशन पा सकत हैं, अनुकंपा पा सकत हैं, तो हमन नीचे के कर्मचारी मन काबर नहीं पा सकन? हमन नीचे के कर्मचारी ला ही हमला अनियमित करके काबर राखिस हे, अल्प मानदेय में काबर राखिस हे? बस आज हमर एक ठी लड़ाई है कि हमर नियमितीकरण होय। कांग्रेस के सरकार जोन अपन घोषणा पत्र में लिस हे, ओला पूरा करे, गंगा जल के पवित्रता ला बनाए रखे। बस यही कहना है। अगर हमर मांग ला नहीं मानही, आगामी हमन 25 ले 1 तारीख ले हमर तेंदूपत्ता टूटही, ओमे बहुत बड़े प्रभाव पड़ही, जाकर बहुत से आदिवासी मन ला नुकसान होही, जाकर मात्र एक ही जिम्मेदार सरकार है। बस, जय हिंद, जय भारत।